और एन झारखंड चैप्टर टीप बचका रअदन। एंग्है टीप ख़ीरी ही नामे हिके, लीम ख़ोरा चिगला। ओन्टा पद्दा नू एका अज्जु ती ओन्टा लीम ख़ोरा चिगला बचकी रहचा। आद पद्दा नू कुरनुम ओन्टन अल्लन धरचा चिच्चा। अदी याकई कीड़ा लग्गी रहचा ख़ने आद ओन्टा बरते बरते सीधा अल्लन धरचा चिच्चा। अदी ख़ोख़ा नू आद ओन्टे अल्लन धरचा, अदी ख़ोख़ा नू अल्ला गही झुंड ढेर बग्गे बरचा। ढेर बग्गे अल्ला बरचा ख़ने तो चिगला अकय कोड़हे इल्चिया केरा। अरा ओन्टे एड़पा नू कोरचा केरा। कोरचा अदी एड़पा नू कोरचका ख़ोख़ा नू, अदी गही ख़ोख़ा नू आद ओन्टे कोड़ा नू नूखरा केरा। नूखरा ख़ने तो एकदम ओन्टे कलर रंग रहचा, अदी मइय्याँ खतरा केरा, ख़ने आद पूरा नील ख़ोरा मंजा केरा। अदी गही ख़ोख़ा नू आद बहरी उरखिया, अल्ला भोंगा ख़ने आद बहरी उरखिया, बहरी उरखिया अदी ख़ोख़ा ईरी का हुरमी टोड़ंग ता किंको गुट्ठी, किंको तरा चिगला काला एर्रा ख़ने टोड़ंग ता किंको गुट्ठी हुरमी भोंगा हेलरा। भोंगिया ख़ने टोड़ंग ता किंको अज्जक जोर से अदिन एल्चा की भोंगा केरा। भोंगते भोंगते आद हुरमी किंको टोड़ंग ता जितना भी किंको ओड़ा ख़ाख़ा रहचा भोंगा हेलरा। अदी गही ख़ोख़ा नू आद, अदी गही ख़ोख़ा नू ओन्टे आद टोड़ंग ता किंकोन बआ हेलरा कि एन धर्मेस गही तइका दूत करदन, धर्मेस तइका रअदस एंगा निमा खतरी ले, एन एकासे बओन अन्नेम नीम ननके। तले नील ख़ोरा चिगला बई का होरमी छोटे कोहा किंको गिन तंग्है नला गे, नला पिंसा हेलरी। फिर उन्दुल चिगला गही एका जुती ढेर बग्गे झुंड बरचा। ख़ने तो चिगला नॉर्मल चिगला लेखे दिम चींख़ा हेलरा। चिगला एकासे चींख़ी, हुआ, हुआ बआ की चींख़ी। चिगला एकासे चींख़ी। चिगला चींख़ते चींख़ते, हुआ, हुआ चींख़ते चींख़ते बाचा की तले हुरमी किंको घोखा हेलरा का ई तो नॉर्मल अदी चिगला हिके, इदिन ने एल्चो, बआ की बई। अदी ख़ोख़ा नू हुरमी टोड़ंग ता किंको गुट्ठी आ चिगलन अज्जा जोर से लवा पसा हेलरा। ई ख़ीरी नू ईदिम लूर ख़क्खरई का वास्तविक जीवन नू तंगआ स्वरूपन छिपाना मुश्किल रई। धन्यवाद।